एक पूरो ख़ानदान, एक पूरो घराणो सदियनि खां वठी सिंधी मौसीक़ी में पंहिंजे मुख़्तलिफ़ तजुर्बनि जे हवाले सां ऐं मुख़्तलिफ़ अंदाज़नि जे हवाले सां गायकी जे सिंधी में वॾा वाधारा कया आहिनि। उहो घराणो आहे गवालियारी घराणो। गवालियार जे हिननि मायानाज़ फ़र्दनि सिंधी मौसीक़ी में जेके नवां वाधारा कया, उन्हनि जी सभ खां पहिरीं शुरूआत उस्ताद गामण ख़ान कई। उस्ताद गामण ख़ान जॾहिं सिंध में आयो त हुन सिंधी काफ़ी खे क्लासिकल अंदाज़ में ॻाइण जी शुरूआत कई। उन खां पोइ उस्ताद बीबो ख़ान, जंहिं ख़ुदि सिंधी गायकी खे हिकिड़े नए अंदाज़ सां, हिकिड़े नए रंग सां सिंध में मुतारिफ़ करायो। उन दौर जा उन साॻे उन जा हमअसर पंहिंजो अलारिनू नूनारी ऐं खैरो ख़ान, इहे उन दौर जा हिकिड़ा मशहूरु रागी गुज़रिया आहिनि। उन खां पोइ सिंधी मौसीक़ी खे हिकिड़े अञा बि नए रंग सां, ख़ासि तौर ते जेको काफ़ी कलाम हो, उनखे क्लासिकल में रचे छॾण जो जेको सहरो आहे, सो उस्ताद मंज़ूर अली ख़ान जे सर ते आहे। उस्ताद मंज़ूर अली ख़ान खां पोइ इहो सिलसिलो जारी रहियो ऐं उन खां पोइ उस्ताद नियाज़ हुसैन, जेको सिंधी जो हिकिड़ो बहितरीनु मूसीक़ार आहे ऐं सिंध जे इलाही केतिरनि फ़नकारनि, वॾनि वॾनि फ़नकारनि जो उस्ताद रहियो आहे। अॼु उन सिलसिले जी हिकु नई कड़ी असांजी ख़ुशकिस्मती आहे त असांजे स्टूडियोज़ में उस्ताद नियाज़ हुसैन जा फ़र्ज़ंद ज़ुल्फ़कार अली, मज़हर हुसैन ऐं नज़र हुसैन, जेके उन जा मायानाज़ फ़र्ज़ंद आहिनि, उन्हनि पंहिंजे वालिद जी पैरवी कंदे उन जे नक्श क़दम ते हलंदे सिंधी मौसीक़ी में नवां तजुर्बा कया आहिनि। अॼु असां तव्हांखे हुननि जेके नयूं जाखोड़ूं कयूं आहिनि, पंहिंजी नई नंढी उमिरि जे बावजूदि उन्हनि जेके महिनतूं कयूं आहिनि, असीं उन्हनि खां तव्हांखे रोशनास कराईंदासीं। नियाज़ हुसैन, पंहिंजा ज़ुल्फ़कार अली, तव्हां असांखे इहो ॿुधायो त आम तरह हींअर ताज़ो हिकिड़ो मूं आर्टिकल पढ़ियो हो, तव्हांजो इंटरव्यू हो, हुन में त तव्हां सिंधी वाई में जेका लतीफ़ जे गायकी वारो अंदाज़ आहे, उन हवाले सां के नवां तजुर्बा कया आहिनि, इहो छा आहे? असांखे उन मुतलिक़ थोरो ॿुधायो। दरअसल साईं बाबा उस्ताद नियाज़ हुसैन ऐं डॉक्टर नबीवश ख़ान बलोच, उस्ताद मंज़ूर अली ख़ान मरहूम, इन्हनि टिन्हिनि वाई जे नोटेशन खे हिकु जाइ ते गॾु करण जो हिकिड़ो कमु शुरू कयो हो, जंहिंमें नोटेशन जेको आहे उहो असांजे बाबा लिखियो, माना जेके सुर हूंदा आहिनि उनखे लिखणु, त उनजी फाइल अञा ताईं मौजूदु आहे मूं वटि। त उन नोटेशन जे आधार ते उन्हनि कुझु वायूं कंपोज़ कयूं। अच्छा। ऐं उन ई रंग में हिकिड़ी वाई जेका टीड़ी पवंदा टारीअ, तमामु अलण फ़क़ीर जेका ॻाई, मुमताज़ मिर्ज़ा साहिब जी महिरबानी सां इहो कमु ईअं थियो जो उस्ताद नियाज़ हुसैन हिनखे कंपोज़ कयो ऐं अलण फ़क़ीर हिनखे ॻायो। अच्छा। जेका तमामु घणी पॉपुलर बि थी ऐं माण्हुनि खे वणी, सम्झ में बि आई तमामु घणी। उन खां पोइ असां ते बाबा तजुर्बो कयो त जेके शाह जूं जेके रागड़ियूं आहिनि, उन्हनि खे लिखियलु त हुयो ई अॻु में, त उन खे ज़हन में रखंदे, उन जी सिहत बरक़रार रखंदे असांखे वाई ॻाराई शाह लतीफ़ जी, जेका वाई उन खां अॻु में कंहिं बि न ॻाई हुई, दरगाह जे फ़क़ीरनि ॻाई हुई सघे। नाज़रीन, आम तरह जेको बिदशाह ते लतीफ़ साईं जो राग थिए थो, उहो हिकु ख़ासि वजदानी कैफ़ियत में थिए थो ऐं उते फ़क़ीर जॾहिं ॻाइनि था त हिकिड़ी ख़ासि विजद में अची ऐं हू लफ़्ज़नि जा मोहताज नथा रहनि, पर हिननि दोस्तनि इहा कोशिशि कई आहे त गायकी जो अंदाज़ त उहो साॻियो हुजे, पर लफ़्ज़ जेके लतीफ़ जा आहिनि उन्हनि खे बि सही अंदाज़ सां हिते कन्वे कयो वञे, उन लफ़्ज़नि जी सही अदायगी कई वञे ऐं उन राग जो हिकु ख़ासि रंग जेको आहे उहो बरक़रार रहे। त तव्हां असांखे ख़ुशबू वठायो पंहिंजे तजुर्बे जी। कुदरत सी कायम आहे कदीम,
वहदहू राज़िक़ रब रहीम सो सारा है सचो धणी चई हमद हकीम करे पौण करीम जोड़ू जोड़ जहान जू अल्लाह सभी का पीरिया पूजे सभी का पीरिया पूजे नीहु नेरे गुणी गालवो नीहु नेरे गुणी गालवो सभी का